नमस्कार फ्रेंड्स। ठंडा के सीजन बा जहाँ देखी हो जा एकदम बढ़िया बढ़िया मूली मिलता। तो अगर मूली के अचार अवश्य हमनी के भी डाल ले बानी जा तो बहुते बढ़िया बा। नइखे डाली जा तब मूली लेके आई जा घरे, मूली के अचार डाली जा। मूली, गाजर, अदरक, मिर्चा के है जा मिक्स अचार बने वाला बा। हई देखी तो अपन मन पसंद आकार में काट लेवे के बा, बढ़िया से धो लेवे के बा, छिलका के निकाल के अपन मन पसंद आकार में काट ली जा। और ओकरा के बाद का करे के बा कि थोड़ा देर धूप में एकरा के रख दे के बा, 2 घंटा, ज़्यादा नहीं रखे के। थोड़ा थोड़ा एकरा अंदर जो पानी होखेला उ सूख जाई, इतने हमनी के ध्यान रखे के बा। अदरको हमनी के अपन मन पसंद साइज में काट ले के बा, छोटा लंबा जैसन रवा सबनी के पसंद आई औसन काम करी। मिक्स अचार के मसाला आवेला ले आई, नइखे तो कोनो बात नइखे। पीला राई चाहे काला राई ली, एकरा के दरदरा कूट दी और एकरा अंदर के डाल दी। नमक अपन टेस्ट के अकॉर्डिंग स्वाद अनुसार नमक डाल दी, हल्दी डाल दी, अब मिर्च डाल दी। तो हरा मिर्चा बहुत बा, अब बिहार यूपी में हरा मिर्चा तो के शौकीन होवेलन लोग, यही से हमनी के हरा मिर्चा ज़्यादा खाइला जा। तो कश्मीरी लाल मिर्चा के हैजा यूज़ करल गइल बा, बढ़िया रंग आ जाए अचार में, यही से। अब मंगरेला अजवाइन के एकदम ना भूलम जा, तो मंगरेला और अजवाइन से अचार में टेस्ट बढ़ जाई। ओकरा बाद 1 चम्मच एकरा अंदर सिरका डाल देव का। ई लगभग 1.5 किलो अचार बा, 1 किलो मूली बा, आधा किलो एकरा अंदर गाजर बा, और थोड़ा बहुत एकरा अंदर अदरक और हरा मिर्च के डाल देवल गइल बा। हई देखी हल्दी, नमक, सिरका सब कुछ डाल देवे के बा। हैजा राई डाले रही जा, ओकरा बाद अजवाइन, मंगरेला सब डाला गइल बा। अब रवा सबनी के इच्छा होई तो तेल के पका के डाली जा, 3-4 चम्मच तेल डाले के बाद, बहुत तेल नहीं डाले के। आ हमनी के डाले बानी कच्चा तेल, हमनी के कच्चा तेल के स्वाद बहुत अच्छा लगेला सरसों तेल में। ओकरा बाद का करे के बा, बहुत बढ़िया से मिक्स कर देवे के बा। बहुत ज़्यादा वीडियो के लंबा ना करल चाहत रही, यही से फटाफट से वीडियो के बता देनी है। ये अचार के मसाला बा, एकरा से इतना स्वादिष्ट और इतना बढ़िया चटाकेदार ये अचार बनी कि रवा सबनी के देखम जा कि खाना के स्वाद 2 गुना ये अचार बढ़ा देवेला। ऐसे तो बिहार यूपी में घरे घर बनेला। तो हई हमार मम्मी के अचार के रेसिपी रहे, तो रवा सबनी के साथ हम शेयर करनी है। एक बार बन गई रहे, छोटा छोटा टुकड़ा में कटा के। हई देखी हमनी के ट्रेडिशनल एकदम लंबा टुकड़ा में कटल हा और बनल हा। तो रवा सबनी के एकरा के जरूर से मूली लाई जा घरे, और ऐसा चटपटा अचार मूली के बनाई जा। अब भर ठंडा खाई जा, बहुत अच्छा रहेला सेहत खातिर, आ स्वादो बहुत नीमन रहेला। अगर रवा सबनी के बढ़िया लागी ई रेसिपी तो चैनल के सब्सक्राइब करल प्लीज ना भूलम जा। तो जे लाल रंग से लिखल बा उहे सब्सक्राइब के बटन बा, तो सब्सक्राइब करके ऊपर वाला जे 3 घंटी में ऊपर वाला घंटी के रवा सबनी के टच करम जा, तो एकरा से रवा सबनी के सपोर्ट हमरा के मिली और हमार वीडियो के नोटिफिकेशन रवा सबनी के मोबाइल तक पहुँच जाई। और ई बिल्कुल फ्री होखेला। नीचे लाइक के ऑप्शन बा, लाइक करम जा। अपन फैमिली एंड फ्रेंड्स में एकरा के जरूर से शेयर करम जा। मिलल जाई दूसर वीडियो में, तब तक खातिर अपन ख्याल रखी। नमस्कार।